بسم الله الرحمن الرحيم أعوذ بالله من الشيطان اللعين الرجيم بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين الصلاة والسلام على اشرف الانبياء والمرسلين وآله الطيبين الطاهرين المعصومين اما بعد मुआज़िज़ सामीन व नाज़रीन محبت अहले बैत जे उनवान सां विही नशस्त मक़ाम मुहिबान आले मोहम्मद के बयान कंदे नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी एक हदीस अमीर अल मोमिनीन अली इब्न अबी तालिब एक मरतबा नबी खुदा मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी खिदमत में आया ऐं सवाल करण लगा, या रसूल अल्लाह अंत अफ़ज़ल अम जिब्राइल, या रसूल अल्लाह तव्हां अफ़ज़ल आहियो या जिब्राइल अफ़ज़ल आहे। क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन्नल्लाह अज़्ज़ व जल्ल फ़ज़्ज़ल जमीअल अंबिया अल मुरसलीन अला मलाइकतिल मुक़र्रबीन। मौला अमीर अल मोमिनीन के मुखातिब थी करे रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो, या अली, अल्लाह ताला तमाम अंबिया मुरसलीन के मलाइका मुक़र्रबीन ते फ़ज़ीलत ॾिनी आहे। व फ़ज़लनी अला जमीअल अंबिया मुरसलीन, ऐं मां मोहम्मद के तमाम अंबिया मुरसलीन ते फ़ज़ीलत ॾिनी आहे। व हाज़िल फ़ज़ीला बअद लका या अली, ऐं इहा फ़ज़ीलत मूंखां बाद तुंहिंजे लाइ आहे ए अली। वल मलाइकतो ख़ुद्दामुना व ख़ुद्दाम शीअतुना व मुहिब्बीना, ही मलाइका त असांजा ऐं असांजे मुहिबन ऐं शीअनि जा ख़ादिम आहिनि, ख़िदमत गुज़ार आहिनि। मुआज़िज़ सामीन, मक़ाम महबत आले मोहम्मद मुहिबान आले मोहम्मद केतिरो अज़ीम आहे जो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम था फ़रमाइनि त मलाइक असांजा त ख़ादिम आहिनि पर असांजे शीअनि ऐं असांजे मुहिबन जा बि ख़िदमत गुज़ार आहिनि। जनाब उमर इब्न ख़त्ताब जिन खां रिवायत आहे वो फरमाइनि था, काल समय तो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यक़ूलो इन्नल्लाह तआला ख़लक़ मिन नूर वजह अली इब्न अबी तालिब 70 अलिफ मलका। अल्लाह ताला अली इब्न अबी तालिब जे नूर मंझां 70,000 मलक के ख़लक़ कयो आहे। युसब्बिहूनहु व युक़द्दिसूनहु, जेके तस्बीह कनि था ऐं तक़दीस कनि था ख़ुदावंद मुताल जी बारगाह में। व यक्तबून ज़ालिक लिमुहिब्बी, जेका तस्बीह ऐं तक़दीस अली इब्न अबी तालिब जे मुहिबन जे लाइ लिखी वेंदी आहे। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमाइनि था, जॾहिं मां मेराज ती राति चौथे आसमान ते पहुतमि त रए तो सूरत अली इब्न अबी तालिब, मां अली इब्न अबी तालिब जी सूरत में कंहिंखे ॾिठो ऐं मां जिब्राइल खे चयो त हाज़ा अख़ी अली इब्न अबी तालिब, छा ही मुंहिंजो भाउ अली इब्न अबी तालिब आहे? त जिब्राइल फरमायो, या रसूल अल्लाह हाज़ा मलकुन, ही हिकु मलक आहे जंहिंखे अल्लाह ताला अली इब्न अबी तालिब जी सूरत में तव्हांजे भाउ तव्हांजे वसी अली जी सूरत में पैदा कयो आहे। यज़ूरहु कुल्लु यौमिन 70 अलिफ मलका, जंहिंजी ज़ियारत हर रोज़ु 70,000 मलक कंदा आहिनि। युसब्बिहून व युकब्बिरून व सवाबहुम लिमुहिब्ब अली इब्न अबी तालिब, ही अल्लाह जी बारगाह में तस्बीह कंदा आहिनि, तकबीर अदा कंदा आहिनि, इबादत कंदा आहिनि, जंहिं इबादत जो सवाब जेको आहे उहो अली इब्न अबी तालिब जे मुहिबन जे लाइ लिखियो वेंदो आहे। त सामीन क़राम, मक़ाम मुहिबान आले मोहम्मद केतिरो अज़ीम ऐं बुलंद ऐं बालातर आहे त जेको बि शख़्स आले मोहम्मद सां मुहबत थो करे त अल्लाह जा मलाइक उन शख़्स जे लाइ मग़फ़िरत कंदा आहिनि ऐं अल्लाह जा मलाइक जेका तस्बीह ऐं तक़दीस कंदा आहिनि उन जो सवाब मुहिबान ऐं शिया ने अली इब्न अबी तालिब खे मिलंदो आहे। ऐं नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे फ़रमान मुताबिक़ त इहे मलाइक जेके आहिनि आले मोहम्मद जे मुहिबन जा ख़िदमत गुज़ार आहिनि। इन खां अलावा बि काफ़ी सारियूं रिवायतूं आहिनि जिन्हनि में मिले थो त ही मलाइक आले मोहम्मद मुहिबान अहले बैत जा ख़िदमत गुज़ार आहिनि ऐं उन्हनि जे लाइ इबादतूं कंदा आहिनि ऐं उन्हनि जे लाइ मग़फ़िरत कंदा रहंदा आहिनि। वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।